तोहर पुतोह, तोहर पुतोह वाला। हे गे, हे गे, एने तऽ बात करे वाला लागलो। हे बदकी स्वाहा। हे हे दुल्हन है। भए गेलो। हे दुल्हन। गोकरी काट के चलि गेलो हे। दुनिया से गे। हे हे। मर गेलो। हे रे कोरिया, तू क्या एना शुभ बात बोले छी रे? मरि गेलो, मरि गेलो, तोरा फैल गेलै, मरि गेलो। अच्छा मरतो तऽ हमरे टा फैल हेतै कि सबके? तोरो तऽ हेतौ गे। तू तऽ सोचै छी भने मरि जाय, ऊपरा के मन से छुछै हे, हे, नहि तू। दुल्हन है। हे, की भेला है? हाँ बोल तऽ की बात रही? तू हमरा पुतोह के की कहि देलहो जो हमर पुतोह के एते कानैये? तोहर पुतोह एने अजमेरे कानै छौ। अजमेर कोई काने लागतै? एते गोरे बैसल छै, कहाँ कानै छै कोई? अच्छा एक बात कह, तू जान ली जब हमर बेटा मर गेलै तऽ तू पुतोह के क्या नहीं समझेली? मरर जी। हाँ। तोरा के एहन आदमी रहे जे पोपीपुर नंदग्राम के मरर बना देलको? मरर तो ही बनेलिया। तोरा ये पोपीपुर नंदग्राम के मरर बना देलको, लेकिन तोरा ज्ञान नहीं भेलो। ए फिर ज्ञान के नाम ले लेबी। मरर तो ही बनेली का? मरर जी, अगर तू गाम के मरर छो तो तोरा ज्ञान रहतिया तो दुल्हन के तू हमरा कह देलहो, ए हो। दुल्हन के क्या कहलहो? अजके बुढ़िया नहि छै, एकरा सनक सनक छोट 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 सब मरि के गेलै, जिंदे छै, सबक भोज खेतै। कहीं तोरो भोज नहि खा लियै। एने सुन। एगो बात पूछे छै तोरा से। हाँ बोल ने। तू हिसाब से न कहतियो, तू तो हमरा कहिए देलहो रहे, हमरा पुतोह के क्या ई गप कहलहो? मर तोरी, तोहर पुतोह पुछलको तऽ नहि कहबो। बड़की माँ हे गे, पुतोहुओ पर ध्यान दे। ए ए गे, ए देखी दुल्हन लगे। है, ए दुल्हन आगे माहे के पान छीट लगे, आए रे बा गे। हे ई मारल जैसे करिया। ए फिर कर दे छी। फट हमरा दुआर पर से चलिए जा, हम कहिए दै छियो। तो देख न पुतोह के हमे जाइ छियो। पैर मारल छितने आल फुरे छै। ए गे, एकरा तू सब के बोल, दुनू बाप बेटा मरड़ छियै, की समझै छियै अपना आप के? हैं? मरर जी, एक बात कह दै छी अहाँ के। हाँ बोल ने। ए हो तो हरे छे घर में मरर जी। बेटिया हो पुतहुआ न बाबुआ। तू सबके घर में छे, संसारे छे। है तमारर जी हो पोपी हो पुराना नगार में। ए ए ए गे, उ तऽ हमर बाप छियै। बाप के तऽ छोड़, बेटा के घर में नहीं इतना तीन पोता पोती सब खेले। हाँ रे ढंग रहे छो, हमें नहीं देखलिए, सुगर जकाँ बौआल फिरे छो। तो तोरा की बुझा पड़े छो रे? सुन, उ ककरा घर में नहीं छे बेटी पुतोह? बेटो के छो या बापो के सुगर जकाँ टहलल फिरे छो, नहीं इतना तीना पोता पोती। एने ओने देखी पुतोह एने के। सुन, मुंह सम्हार के बोल, बुझ गेली ने? नहीं तऽ पुतोह मरिए जेतै। पुतोह मर जेतै तोरा नीक हेतौ। तो देखी नहीं उन्हें दांती लागलो कि की भेलो? ए दुल्हन है, हे दुल्हन उठा तो, उठा ने। उहे गे, इतना टा ज्ञान नहीं छौ, ओहि जगह से दोसर जगह दही तब ज्ञान, तब नहीं लागते दांती। हे हे उठा तो, उठा तो दुल्हन। ओतऽ से उठा के नक दही। उठा दुल्हन, तू नहीं काना, हम बाबा से बात कर ले छियै। हाँ गला मिलने छौ तऽ नहीं कानो ने। अगर तू कानबहो ने। माँ। हाँ दुल्हन। अब स्वामी की याद बर्दाश्त नहीं। ठीक छै दुल्हन, हमें महाराज जी से बात कर ले छियै, तू नहीं कानी हो। एना करबहो तऽ केना फेर रहबै? महाराज जी, हमरा पुतोह के देखलहो ये? मर तोरी, देखेबी तब ने देखबै। तू नहीं देखलो, पहिने देखैये से पहिने हे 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 ना हे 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 ना। आर बाबू तऽ बोले रही तो तब ने हमहूँ कहलियै। एगे ननकी, ए महाराज जी के दुल्हन के देखा दही। आय रे बा, हमरा नहीं गे। हे ओए मुँह घूर न जा दुल्हन। आहा बड़की माँ। एगो मुँह दुखाइयो दे देलकै। पुतोह लेकिन बड़ा बढ़िया। तोरे सनक मारल रहे बा माई एले। कमजोर छै गे। पुतो बड़ा बढ़िया छो बड़की माय। की की कहले? गे? पुतो बड़ा बढ़िया छो लेकिन। ए देखा दलका तऽ बढ़िया नहीं कहब मने की गे हे गे की गे? की बात छै रे? भूल गेली? से कोन चीज भूल गेलियै? मने जे नहीं बोले ओकरा कोई नहीं देखे हैं? अरे बोल भी नहीं रे, कोनो बात जानबै तब ने। वएह तऽ कहै छियौ हैं? की बात छै बोल ने। रास्ता देने रास्ते ने भांग देने रास्ता। आ बोलो हे तऽ बहुत लोग छै पूछी तऽ ककरो को कोनो बात कहने रहै छै तब ने एना बात बोलै छै। हमे कहै छियौ 100टा सठा देलही कि बचल छै? देखो कते मुरुख छै। ए देखो ओकरा जे देलही देखलही तऽ 100टा देख लेलको कि बचलो छै। हे रे बेटा, खाय वाला चीज सठैये, देखे वाला चीज नहीं सठै छै बेटा। तऽ वएह तऽ कहै छियौ जे हमरो ने देखेबी गे, ओकरा देखली हेबे ओ खुशी खुशी चल गेलै, पूरा खुश छै जे हमे दुल्हन के देख लेलियै। एगो बात कहै छियौ, हाँ। एते गोरे देखलकै तू नहीं देखलही? अब ले देखेबी फल्लाँ के देख लेतो चिल्लाँ हैं, हमरा स्पेशल देखा, हमरा पर्सनल देखा। क्या तो स्पेशल आदमी छही? हम स्पेशल नहीं छियै। तऽ एक बात कहै छियौ, हाँ। दुल्हन के देखे के तोरा बड़ा शौक छौ तऽ की चलाब लिहियै? अब कह अभी जे माय के बड़ाई करे रही उ कि ओकरा पुछली रहे जे की से ला के ला, अपने मन से एले जे भेले देलकै। बूढ़ बुजुर्ग आदमी रहे देखलकै दुल्हन के देलकै टका, आ तू वही कहै छी देखा ने गे देखा ने गे, कहलियौ रहे ने गे। ए देखो है ई सब गप नहीं पूछे छै कि हमरा मन छै हमे की देबै नहीं देबै, हम चुपे चाप देबै, ई पूछ के कहै छी। सब देखे रहे तहूँ देख लेती। तऽ मने हमरा से पूछ लेबी जे हमे की से ला के लिए या? नहीं पूछबो तोरा सनक छौड़ा अगर देखे ले एतै तऽ नहीं पूछबै। तऽ सुन ले हमे की से ला के लिए या, कही कथी से? की से ला के लिए? तोरा दुल्हिन ने कलकतिया साड़ी आ तोरा लकाना के बाली। और कोढ़िए तोरे साड़ी ले हमर दुल्हिन बैठल छै आ बाली ले। एके देखा दैया ओ छोड़ा के। हे दुल्हिन तो हम उल्टे बैठे छौ, ओना बैठल ना छौड़ा दिसन है। देखली रे? बहुत सुंदर छै। आय? बा बहुत बड़ बढ़िया छै। बड़की मैं कोन खेत से लाभली गे? फेर देखलो वएह बात करलकै ने, हमे कहै रहियै छोरा कुछ न कुछ बोलते। हमे कहै छियौ कोन खेत में फरलै तू उठा के लाबि लेली। ई खेत के चीज छै रे करिया, तोरा ज्ञान नहीं भेलौ। ई खेत के चीज छियै। वएह कहै छियौ बाप रे बाप तोरा सनक दुल्हिन, बाप रे बाप ई तऽ लागै छौ साक्षात काली माय रहे। हे रे करिया, हम बुझै रहियै जे छोड़बा के देखेबै तऽ निको चीज के दूसि देतै। माँ जी। हाँ। ए भगवान के नाम कहलको तऽ तू कहै छी दूसि देलकै भगवान के। एगे कते लक्ष्मी जी सरस्वती जी कहै छै काली माय छै। हगे घर के काली देवी नहीं होइ छै। हाँ। देखी तऽ आब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जित। ठीक छै दुल्हिन, जा तू आराम करी हो। देखी तोरा रूपचन बेटा मिल गेल। गे बड़की माय। हाँ। चल ऐसा गप का छोड़, आप कहो ए भरल सभा में भोज भात देबी कि नहीं देबी? बाबू अगर पोपीपुर नंदग्राम के सर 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 समाज एक छो बेटा तो भोज तो हमरा करे के पड़ते। हे गे बड़की में चल है ने सामने में सब देखते न गे जे की सब भोज दे रहल छै। हां चल कै सांझ भोज देबी बड़की माय? मरर जी हमरा तो कियो गार्जियन नहीं है बेटा। गार्जियन नहीं छो ने कोनो दिक्कत न छै, तू 2-4 दिन बेसिए समय ला ली, लेकिन कै सांझ भोज देबी? बेटा 3 सांझ भोज जरूर देबो बाबू। 3 सांझ दे देबी? हाँ बेटा। चल पहलुक सांझ में कथी के भोज करबी बड़की माय? पहलुक सांझ में दाल भात तरकारी के भोज देबो। और दोसर सांझ में? दोसर सांझ में घूम घुमौआ। ले मने हमें पूछा लागे छो तो तू घूम घुमौआ करे लागे छी की मने की भेलै? गाम गाम खाय छो पता नहीं लागे छो। हमें बुझै छे गाम गाम हमी टा नहीं खाय छे, गाम गाम तोहो खाय छी। हाँ तो हमहू खाइ छियै बेटा। हाँ। लेकिन जे आदमी जे चीज खाइ छै ओकरा पता रहै छै। अब भोज देबी तू तऽ एहन थोड़ो छै जे तू नहि खेबी। हाँ, तोहो खेबी। अच्छा, घुमा घुमा के बनबै छै का? हाँ रे। ओहो, जिलेबी पूरी के? हाँ, जिलेबी पूरी के भोज देबो। बूढ़ भए गेलै लेकिन हिम्मत नहीं घटलो। सबके यह हिम्मत रखना चाहिए। बड़की माय, हाँ, आ तेसर साँझ में कथी के भोज करबी? आ तेसर साँझ में बेटा उजरा या करिया गोले गोल देबो बेटा। ले, उजरा करिया? हाँ। एतबा एतबा? हाँ रे। रसगुल्ला के का? हाँ, रसगुल्ला के भोज देबो। चल, बड़ी सुंदर भोज छौ बड़के माय। ई तऽ भए गेलो तोरा मीठा भोज। हाँ, मीठा के भोज देबो बेटा। एगो गप हमरो मानभी? जब एते बात मना लेल होइए तो एक बात माने में की लागल ये बेटा? एक बार की मैं नहीं कहबो, नहीं कहबो, जो हमर बात तू नहीं मानबे, आई भरल सभा में हमर बेइज्जती भए जेतै। तोरा कहै छौ ने, ओहो बात तोहर रहि जेतौ। देखी, झूठ नहीं बाजिए, हमें से कह रहल छियो, कह दिया। कह न रे। जाय दिन दालि भात तरकारी के भोज करिए बड़की माय, ओहि दिन पापड़ देबी ने? जरूर देबे बेटा। बड़की माय, पापड़ के तोड़िए ने, पापड़ के सौंसे सौरे रे जो तोहर पापे सौंसे सौंसे रहतो पापड़। आ आइ गाम के बाबू भैया माँ बहन सब जे खेतै तऽ है के नाम भए जेतौ, नाम कते सौंसे सौंसे पापड़ देलकै रहे। ठीक छै बेटा, सौंसे सौंसे पापड़ रहतौ। किया तऽ गाम में कोई सौंसे सौंसे पापड़ नहीं देलकै आइ तक ने, कहीं तू दे देलही तऽ पूरा नाम भए जेतौ। ठीक छै बेटा, सौंसे सौंसे पापड़ देबो। तऽ हमे क्या दिन लेबो से तो? आइ के पचमा दिन मुँह धोले धोले हमरा दरवाजा पर चली हो बेटा। हमे पांचवा दिन मुंह धोने धोने चल नहीं बाओ? हाँ। बारीको यार लबी करे यार वाला। बेटा, जे व्यवस्था हेतै सारा चीज करके चली हो। टेंट टेंटा बढ़िया लगैया, ई धुक धुक वाला बाजार नहीं लगैया, सत्संग करा ली। ठीक छै बेटा। बाबू, तो ठीक छै, हम जाइ छियो, व्यवस्था में लागि जेबो। हाँ, जो जल्दी जो, पूरा व्यवस्था कर दिया, एक चीज घटना नहीं चाहिए। अच्छा, अही टा तिलके रामपुर में देबो के पूरा पंचायते में दे देबो? पंचायते के नेत दिहो बेटा। लेकिन सौसे सौसे पापड़ दे दी। ठीक छै बेटा। जो जल्दी जो। हे श्रोता समाज, ऐ पोपीपुर नंदग्राम के सर समाज मरद मंजन मिल के हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै ये से नहीं तो घर के देवी कहिल के ऐ बाबा धर्मराज के साखी राखे छी कि हो मालिक, अगर तोहर सच्चा भक्ति कैले हे बा तब 5 रोज से पहले हमर बेटा हमरा घर चले हो, ताकि ऐ पोपीपुर समाज के मुंह में ताला लग जी हो मालिक। आगे तो हरे सु मारी कहिला माय। हो जहाँ में बछबे के कहिली आई। हई हम आगे बेटा के पारसा सहाई। तोहरे सो मन के गे मैयो, भोज में बचबे के कैलियो। बचलो मैया भरल के सब मैंने हो राम। आगे निपते छके भवानी गे। तारहा तखी यये के लैने। धूप दीप जा बैते जतू तकी अब जा करलई। चलिए जे भेल न हम ये माँ। अपनो ये माँ हालाय चाललई। अहो, अपनो ये अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। और ये जो भी दानी दान किए हैं, नाम भूल गए, आइए जो भी दानी दाता हैं, प्रभु उनके मनोकामना को पूर्ण करेंगे। प्रभु उनके घर में विद्या के भंडार देंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। चलू गोसाई बाबा से हम पोपीपुर के सीमान पर सत क्या के कहलिए, गोसाई बाबा, अगर हमरा तू जन्म भूमि ला जाना चाहे छ, हम ओना जन्म भूमि नहीं जेब। एहि खातिर तू बेमनमा एक बेर हमरा पोपीपुर में ठकल त 12 बरस के कनली बन लिख दिल। अबरी हमरा तू पोपीपुर के सीमान पर फेर चाहे छ ठेक देब। तू छलिया पद के छिया, तोरा पर हमरा भरोसा नहीं होइ छै। कल के तपसी, आई दुनिया संसार में तोहर धर्म के नाम उठा पोपीपुर में भए रहल छै। जे तू मांगबा, तोरा जुबान से निकलते।